आज मैं हर आप मन बर लेके आए हौं ननकी बड़ी यानी कि अदौरी बड़ी के रेसिपी। त एला आप मन कौन से नाम से जानथव, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू, काबर कि सब जगह में एला अलग-अलग नाम से जाने जाथे। त ननकी बड़ी जो हे, एकमात्र ऐसे बड़ी हे संगवारी हो, जेला आप मन हर तरह के भाजी में इस्तेमाल कर सकत हव। अउ साथे म एला भाजी में डाले ले भाजी के स्वाद जो हे अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त एला बनाना बहुत ही आसान हे संगवारी हो, अउ एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त अभी गर्मी जो हे बहुत ज्यादा बढ़े हे, त ये सीजन सबले बेस्ट हे बड़ी वगैरह बनाए के संगवारी हो। त आप मन एला एक बार बना के सालों साल तक स्टोर करके रख सकत हव, एहर बिल्कुल भी खराब नइ होए। अउ जब मन करिस एला कोई भी सब्जी भाजी कछु म भी एला डाल के बना सकत हव, एकर ले सब्जी हर काफी टेस्टी लगथे। त आज के इंटरेस्टिंग से रेसिपी आप मन ला पसंद आही, त आप मन वीडियो ला लाइक शेयर तो जरूर करहू, अउ साथे म आप मन अपन मया दुलार बनाए रखहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त ननकी बड़ी बनाए बर हमन ला चाहिए उड़ीद दाल। त इहाँ मैं हर बिना छिलका वाला उड़ीद दाल के इस्तेमाल करत हों संगवारी हो। त एहर 2 कप के करीब उड़ीद दाल हे, मतलब आधा किलो ले थोड़े से कम। अउ अब हमन एमा डाल देबो पानी, अउ एला 4 से 5 घंटा बर बढ़िया से इसे भीगे रहे देबो संगवारी हो। आप मन चाहो त एला पूरा रात भर भी भिगोए बर रख सकत हव। त 7 घंटा बाद आप मन देख सकत हव, हमन के दाल जो हे काफी अच्छा से भीग चुके हे। हमन ला एला बिल्कुल अइसने ही भिगा के रखना हे संगवारी हो। त अब हमन एला चलथन पीसे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला जार ले लेना हे, अउ अब हमन एमा दाल ला डालत जाबो। त एमा हमन ला दाल ला बहुत ज्यादा नइ भरना हे संगवारी हो, नइ तो आप मन ला पीसे म परेशानी होही। त ओकरे बर एमा हमन ला जार के बस आधा ही दाल ला भरना हे। अउ अब हमन एमा थोड़े से पानी डाल लेबो, जेकर ले एला पीसे म आसानी होए। त एला हमन ला एकदम फाइन पीस के तैयार कर लेना हे। एला बिल्कुल भी दरदरा नइ पीसना हे संगवारी हो। त देख सकत हव, मैं हर सब दाल ला बढ़िया से इसे पीस लेहे हव, अउ ये हर एकदम ढीला नइ पिसा हे संगवारी हो। त हमन ला बिल्कुल अइसने ही दाल ला पीस के तैयार करना हे, जेकर ले आप मन ला बड़ी बनाए म आसानी होए। अउ अब हमन एला हाथ ले बढ़िया से 1 से 2 मिनट तक फेंट लेबो। एला फेंटना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, एकर ले आप मन के दाल जो हे हल्का हो जाही, अउ साथे म जब आप मन एकर बड़ी बनाहू ना, तो ओहर बहुत जल्दी पक जाही। त ओकरे बर एला आप मन अच्छा से फेंटहू। त ये हर सबले आसान बड़ी हे संगवारी हो, अउ साथे म ये बड़ी ला सिंपल तरीका ले ही बनाए जाथे। एमा कोई भी प्रकार के मसाला वगैरह के इस्तेमाल नइ होए संगवारी हो। त जत्ता ये हर सिंपल हे, ओत्ते ही बने के बाद स्वादिष्ट हो जाथे। त जइसे हमन बड़ा वगैरह बर दाल ला फेंटथन ना, बिल्कुल वइसने ही एला हमन ला फेंटना हे। त दाल ला बढ़िया से फेंटे के बाद अब हमन एला पानी में डाल के चेक कर लेबो कि हमर दाल जो हे परफेक्ट तरीका से फेंटाए हे कि नहीं। त आप मन देख सकत हव, दाल ला डालते साथ ही ओहर कइसे पानी के ऊपर इसे तैरे लगत हे। एकर मतलब हमन के दाल जो हे काफी अच्छा से फेंटाए हे। अगर एहर पानी के नीचे बैठ जाही ना, त आप मन दाल ला थोड़े से अउ फेंट लेहू। त ये जो टिप्स हे, ओहर ननकी बड़ी बनाए के सबले इम्पोर्टेंट टिप्स हे संगवारी हो, एला आप मन जरूर फॉलो करहू। त अब हमन चलथन बड़ी बनाए के प्रोसेस म। त आज मैं हर आप मन ला बड़ी बनाए के बहुत ही आसान तरीका बताहूँ, जेकर ले आप मन बहुत ही झटपट एला बना के तैयार कर सकत हव। त ओकर बर सबले पहली ऐसे केक सजाए वाला पाइपिंग बैग तो सब करा होथे संगवारी हो, अउ अगर एह नइ होही, त आप मन कोई भी नमक वगैरह के पैकेट भी ले सकत हव, ओहू मन ले काफी अच्छा बनथे। त अब हमन एमा दाल ला डाल लेबो। त पहले के आदमी मन घंटों घंटा एला बनात बैठे रहे संगवारी हो, पर आज जो हे नया नया तरीका से काम जो हे काफी आसान हो गए हे। त जब भी आप मन कोई भी बड़ी बनाहू ना, त ये तरीका ले पन्नी में दाल ला डाल के देखो संगवारी हो, एकर ले आप मन के बहुत ज्यादा समय बचही। त देख सकत हव, दाल ला इसे पन्नी म भरे के बाद अब हमन एकर ऊपर इसे रबड़ लगा देबो, ताकि एमा के जो दाल हे, ओहर ऊपर से मत निकले। अउ एकरे साथ में नीचे साइड ले हमन छोटे से इसे कट कर लेबो। त जत्ता भी बड़े छोटे आप मन ला बड़ी बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर कटिंग कर लेहू। अउ अब हमन चलथन बड़ी बनाए बर। त इहाँ मैं हर बढ़िया से इसे कपड़ा बिछा ले हव संगवारी हो। आप मन एला कोई भी कपड़ा, पन्नी, कोई भी में बना सकत हव। एहर बहुत ही झटपट सूख जाथे। त ये बड़ी ला जो है काफी छोटे-छोटे बनाए जाथे, अउ एकर वजह से ही एकर नाम जो है ननकी बड़ी पड़े हे संगवारी हो, काबर कि बाकी बड़ी मन ले एहर सबले छोटे साइज के बनथे। त सब ला हमन इही तरीका ले बढ़िया से इसने छोटे-छोटे बना लेबो। त एला आप मन बढ़िया से इसने धूप करही ना, तभे बनाहू संगवारी हो। एकर ले आप मन के जो बड़ी के कलर हे, ओहर कभी भी चेंज नइ होय, बढ़िया से एकदम सादा-सादा बन के तैयार होही। अउ अगर आप मन ला गर्मी स्पेशल चिप्स, पापड़, ये सब के रेसिपी देखना होही, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे संगवारी हो। मैं हर एक-एक टिप्स के साथ सब चीज ला बना के बताए हौं। त ये देखो, मैं सब ननकी बड़ी ला बढ़िया से बना ले हौं। त अब हमन एला 1 से 2 दिन बर बढ़िया से धूप दिखा देबो। एहर बहुत ही जल्दी सूख जाथे। त पूरा 2 दिन बाद हमन के ननकी बड़ी बन के तैयार हे, अउ काफी अच्छा से एहर सूख चुके हे संगवारी हो। त एमा जो ये हल्का-हल्का हरा-हरा कलर दिखत हे ना, एहर कपड़ा के हल्का-हल्का लग गए हे संगवारी हो। त ओकर से भी कोई परेशानी नइ हे। बाकी बड़ी जो हे काफी अच्छा से बने हे। त ये बड़ी ला आप मन एक बार बना के सालों साल तक स्टोर करके रख सकत हो संगवारी हो। अउ अभी गर्मी में नाना प्रकार के भाजी मिलथे, त आप मन एला सादा, चेच अउ भी बहुत सारा भाजी में एला डाल के बना सकत हो। एकर ले अपन के भाजी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। अउ साथे म एला आप मन आलू के साथ में भी बना सकत हो। त एक बार ये बड़ी ला बना लो अउ सालों साल तक खाओ। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।